व्हाट्सअप गाइस आम आज जाऊँ माछ मारिया मो सांग जाइए मशारी आने गाड़ी जीव घंटे हम आम बाहर ठिया देखिए घर भर से जाइए कौन कर जो घर को आस शिवली पड़ी देखिए ये मशारी नहीं मशारी जब धरी पाइले तो एमती जब फसी शिखित हो फस मुड़ी पड़ो हाँ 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 ये नारी जाति कौन हाँ प्रेसर अच्छी ना नहीं देखो गाइस मो देहर जीवन ना मो ऊपर केते चाप पोखरी सब वर्ष चाप पिलांती आसे आगु ठाकुर जगी अच्छा सब बस आस मेडिकल गला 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 तो मोर ओदा हला डेस्टिनेशन रो राइट फोटो जाइए फोटो में माछ मारिबा जी मशाली आ गोटे ब्लगर को डाकुलु से बहुत आशीर्वाद देखला ता ना अमर डांस का हमें तो कष्ट दिया अमर बेहर घाटी चढ़ी घाटी संघर्ष समय रोड गोस्ट राइडर चलाउछन् हाथी बाप हाथी ए सेटा देखि चला रे हाथी ये होते हैं हाथी कभी देखे नहीं होंगे এটা रेन फॉरेस्ट वीडियो हो गछ अच्छा ले हो रही था ये हो रोड पर क्रॉस कर जा हमको तो टिकट ले तो ठीक अछि से मैडम लेना पर भूत बसले गाड़ी पे बड़ा सुंदर जाड़ा तो बहुत बड़ा पत्थर भल छकड़ा पलैब मोबाइल पलैब आराम से जीव कौट बाजार नहीं ये आरन फारन लगे तल ये सीरियसली चलो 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 ये चलो चलो अरे ये अच्छा भरा माछ गेला मैंने माछ पक्का कौटा और सियाड़ पठा आम आम तो ये जागुंड आम ये तो स्लोप होती ये तो ठीक हाँ ये देखो ये माछ सब अपोजिट नदी अपोजिट डायरेक्शन जी ना सब पहर पड़ जाऊँ बढ़िया जगह सुंदर जगह आम ये धरा माछ पूरा कौन कर मिशन चला मिशन स्टार्ट हाँ गोटे गोटे कथा पानी भर्ती
ଛିଡ଼ା ହେଉଛି ମଝିରୁ। ଥାଉରେ ମୋ ପୁଅ ଏଇଠି ଛୁରୀ ପାଇଗଲୁ ସେ ବି ନାହିଁ। ସେଇଠି ଆମର ଗୋଟେ ଲାଗିଛି, ଯଦି ଭଗବାନ ଦୟାରେ ଗୋଟେ 2 କିଲିଆ ଲାଗିଗଲା ତାହେଲେ ବଢ଼ିଆ ଲାଗିବ। ବାଇଚାନ୍ସ ଗୋଟେ ଭଗବାନ ଦୟାରେ ଯଦି ଆସିଗଲା ତାକୁ ଫାଇନାଲି ଚିରିଗଲା। ଏବେ 2-2 ଆମେ ଭାଗ ବାଣ୍ଟି ହେଇଯିବୁ, କିଏ କୁଆଡ଼େ ଯିବ ବାସ୍। ମୁଁ ଶୁଣିବାକୁ ପାଇଥିଲି କୁଆଡ଼େ କୁମ୍ଭୀର ଆଇଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଏଇ ପାଣିରେ କୁମ୍ଭୀର କ'ଣ, କିନ୍ତୁ ପାଣି ଧଣ୍ଡିଆ ପ୍ରବଳ। ओ भाई साहब गोल्ड फिश बस देखो कितना माछ देख रहे हो, क्या है ये? तुमने तो कभी देखा नहीं। ऑरेंज कलर गोल्डन फिश देख रहे हो, देखो कितना माछ। साइड कर फोटो ले थंबलिन भाई फोटो। Concrete dreams where the neon glows, every block tells a tale the whole city knows. Rhythms in the shadows where the cold wind blows, life's a gamble on these streets, anything goes. Boom bap echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light. Deep kicks pound like a heartbeat fight. These gritty vibes keep my story inside. The walls paint the struggle and climb. The clock keeps spinning but I'm owning my time. Words like puzzles fitting tight in the line. Snares punch louder than the city's own chime. Echoes through the alleys at night. घरे पड़ियो आस्ते आस्ते नहीं बालास टाइटन बुढ़िला बुढ़िला तो Goes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light. Deep kicks pound like a heartbeat fight. These gritty vibes keep my story inside. Street lights flicker on this endless trail. Each corner whispers a hero or fail. Smooth flow cutting through the urban scale, where truths are spoken and tales unveiled. Boom bap echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light. Like a heartbeat fight. These gritty vibes keep my story inside. हां एटा माछ मारा सरला चलो लास्ट दिटा जाल लागि सेटा उठिबा और रात रे पूरा चट चट कर भाजीबा हां ना कोन एटी चप्पल उठे अनि तो सुंदर जाउ हां से आगु जो सेटी धरि जा छापो छापो डंगा में सतर बुड़ी जाइछन एक्चुअली डंगा बैलेंस नहीं बैलेंस तो करे मते लागै से पियर नहीं बड़ डंगा आगो काटी काटी मंगो मंगो है मंगो काट केला लागै
ଦେଖିବା କାଇଁ ସେଟା ଖାଇବା ସୋଧି ଦେ ଢେର ମାଛ ଧରା ହେଇଛି ମାଛ କାଟିବା କେମିତି ମୁଁ ଜାଣିପାରୁନି ମତେ କଟା ଜଣା ନାହିଁ ଏରା କିନ୍ତୁ ଗୋଟେ ପାଉଁଶରେ ଗୋଟେ ରେଣ୍ଠାଣ୍ଟି କରନ୍ତି କହନ୍ତି ଝିଅ ଟାକିଆ ଭାଜିବ ତମେ ଝିଅ ଟାକିଆ ଭାଜିବ ସେ ତ ମାଛ ହେଇକି ପଳେଇ ଆସିଥିଲେ ଗୋଟେ କାମ ପାଉଁଶ ଆସିବ ପାଉଁଶ ପକେଇକି ଆମର ଏଠି ଗୋଟେ ଲାଗିଛି ଆଉ ଗୋଟେ ଲାଗିଛି ଚଲେଇ ଯା ନହେଲେ ଗଳି ପଡ଼ିଆ ମାଟି ଦୌଡ଼ କାଠ ଟିକେ ବାଲି ପକେଇବା ଇଟା ସଜେଇଦବା 6ଟା ଆରାମସେ ହେଇଯିବ ଆମର କାକୁଡ଼ି କଟା ଚାଲିଛି କାକୁଡ଼ି ମିଷ୍ଟର ସୋୟା ମଣ୍ଟୁଚୁରିଆ ସାଲାଡ଼ ଆମର ସାଲାଡ଼ ରେଡ଼ି ମାଛ ଥୁଆହେଇଛି ମାଛଟା ବନା ହେବ ଆମ୍ବୁଲକୁ ଭିଜା ହେଇଛି ସୋରିଷ ବଟା ଥୁଆ ହେଇଛି ତେଲ ଯୋଡ଼ା ଥୁଆ ହେଇଛି ବଲ୍ ଗୋଟେ ଆସିଛି ଜଳୁନି ଦେଖାଯାଉ କ'ଣ ହେଉଛି ଆମ ଟାଇମ୍ ପାସ୍ ଆସିଗଲା ଆମେ ଖାଇବାକୁ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ସାଧା ବାଟେ ଆମର ସାଧା ଆମେ ସାଧା ଗୁଣ୍ଡ କରିବୁ ଆମର ସାଧା ଆମ ସାଲେଡ଼ ପୁରା ରେଡ଼ି କାଟିକି ଗୁଣ୍ଡ କରିଦେଉଛି ଅଣ୍ଡା ଭାତ ବି ରେଡ଼ି ମାଛ ତ ଆମର କଞ୍ଚା ଥୁଆ ହେଇଛି ଆଉ ଭାତ ଆମର ମାଛ ଭଜା ସରିଗଲା କିଛି ଖିଆ ହବ ତରକାରୀ पूरा कड़ा हिसाब से भजा जाइए माछटा चलो माछरे माछरे पड़ूले कहला माछटा देख के लगुच देख पटी गला तोड़ी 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 क्या खाओ तेल पड़ा खेल हम माछ सहित आस दिले किए खाइब मो पुटा खाई खाई ये गोटे जमाणिया पाग पुणी टे पाग है पुणी गोटे समस्या ओहो एबे सूर्या टेस्ट करियो कहीं लगुचे इच्छा तो हम लंबा माछ किया ओ भाई सहित गोटे कलरफुल चिंगुड़ी किया भाई रोल हम आनंद आनंद तेल पड़ी पियाज अच्छे पियाज भारी बड़ भिडियो है पज कर दो पियाज पियाज को भजा हम ये परटा को तमी माछ तरकारी खाइयो देख पियाज लाली हो गलानी एबे पड़िबो कोन पड़िबो धनिया मटर पड़िबो आमे आनी ना हम बजेट नहीं एते रेशम पतला पड़िबो ए नहीं आसले एटी देखन तो नहीं आसले देखा तो कोन नहीं गेलो अरे ई रखो बेरसा उतरो कौन है ये लोग?
कहाँ से आते हैं ये? ଏଇ ଟୁକାଟା ଏବେ ମାରି ଦେଇଥାନ୍ତେ ଆମ 4 ଜଣଙ୍କୁ। फिर उसके बाद थोड़ा सौदा करेंगे। ଏବେ କଞ୍ଚା ଲଙ୍କା ପଡ଼ିଗଲା ଟିକେ ଭାଜିଦେବା। ତାପରେ ପଡ଼ିବ ଏବେ ଟିକେ ଲଙ୍କା ଗୁଣ୍ଡ ପଡ଼ିଯାଉ। ଲଙ୍କା ଗୁଣ୍ଡ ଏବେ ଦେବା ସୋରିଷ ବଟା। ପାଣିଟା ଦିଅ। ପକାନ୍ତୁ। ଟିକେ ହଳଦୀ ରାତ୍ରି 12ଟା ପରେ ଖାଇବ। ଯିବନି ଏଠିକି ଯିବ ରାଗ କରିବା। ଲଙ୍କା ଟିକେ ଭଲ ସକାଳୁ ଝାଡ଼ା ହବ ଟିକେ ପକେଇଦେବା। ଏଇ ଲଙ୍କାଟା କଲର ହେଇଯିବ ତୁ କାଶ୍ମୀର କଲର। ହ୍ୟାଲୋ ଭାଇ ରୁହ ଚାଖେଇବ ଟିକେ। ଆମ୍ବୁଲ ରାଇ ଆମ୍ବୁଲ ପଡ଼ିଲା। ମାଛ ଆମ୍ବୁଲଟା ପଡ଼ିଲା ତେଲ ଉପରେ। ବର୍ତ୍ତମାନ ମାଛଟା ଛଡ଼ା ହବ। ଏଇ ରହିଲା ଆମ ମାଛ। ଏଇ ମାଛ ଆମ ମାଛ ଗଲା ନଦୀକି ପୁଣି ଗଲା ପୁଣି ନଦୀ ଗଲା ଗରମ ପାଣିରେ ଗଲା ବିସର୍ଜନ ହେଇଗଲା। ଏବେ ଟିକେ ଘାଣ୍ଟି ଦବା। ମାଛ ରେଡି। ଆମର ରେଡି ହେଇଗଲା ଚୁନା ମାଛ ତରକାରୀ। ଆଉ ଏବେ ଖାଲି ଗରମ ଫୁଟିଗଲେ ଆମ କାଠ ବି ନାହିଁ, କାଠ ସରିଗଲା। ତା ସହିତ ଏତିକିରେ ହେଇଯିବ ପୁରା ପାଣିରେ ମିଶିକି ଥାଉ। जेते मैंने हटोछु आ उल्टी करी मते तुई पंखी चलोछु तू सुनते चलो मैं जे खाना मुझे फुलोछु आ उल्टी करी मते तुई पंखी चलोछु
भोजी खाली कहले तो चल प्रोग्राम नहीं डायरेक्ट मांस दादा खाली भोजी आमे बाजे प्लान करके गुटे